बापायच्या मोगाक संवसारान कितें जायना सोर आपल्या भुरग्या थाय मोगतांचो थोडो वेळ नियाळ कोर भुरग्या पासत वयर खाला जातात मातसो येयत तोर जोर आवय बापाय वसली वस या संवसारान ना उगडास दोर आसलोलो गरीब घरा बोतांगेर एकूच पूत आसलोलो वाडोन व्हडलो जाल्लो पूण बरो पासार जायनासलोलो दोतोरांनी सांगतो तासा म्हणटो पिडेन फसलोलो ऑपरेसां करूंक 50,000 पडटले आयकोन दोको बसलोलो आवय बाप इतले दुडू खुंयचे हाडटेली कोणूच पातयेनान तोर कोणाचे रीण काडटेली असल्या आकांताच्या वेळार कोणाच्या पांयां पडटेली तेची चिंतात पुताक बरो करूंक कोणायकूय नाडटेली बापूय चिंता करूंक चोरी करूंक कोणायचोय पूण खूण आवय चिंता दुडू एकट्यांक आपली मोर्याद पासून विकून हे पोरी चिंतात आपल्या पुताचो जीव दवरूंक राखून पोयाक पुता दुवानी आवय बापायचो मोग तागडेन जोखून आवय बापायन आमकां कितें केलां आपलो फायदो काडूंक कायदो केला उसली मातात फालां आवय बापायचो वालोर नकोच कारण शिकोवप चड जालां आवय बापायन तुमकां कांय करूंक ना तर तुमी तांकां कितें दिलां आवय बापायक वायट करशात तांचो शिराप मागोन घेतेली दिलेल्या मापान घेवंक जाय फाल्यां तुमी मायपाय जातेली तांकां भायर घालशात तुमची भुरगीं तुमकांय भायर घालतेली आवय बापायचेर हात उखलशात तोच मार फाल्यां तुमी खातेली आवय बापायक वायट करशात तांचो शिराप मागोन घेतेली दिलेल्या मापान घेवंक जाय फाल्यां तुमी मायपाय जातेली तांकां भायर घालशात तुमची भुरगीं तुमकांय भायर घालतेली आवय बापायचेर हात उखलशात तोच मार फाल्यां तुमी खातेली